नमस्कार, कार्यक्रम खट्टियां मिट्ठियां गल्लां च थुआढ़ा सुआगत ऐ। अज्ज दा विशे ऐ कुतै खुशी कुतै गम। की जे खुशी ते गम जेह्ड़ा पार्टियें पासेआ मनाया जा करदा ऐ। में थुआढ़े कन्नै देवेंद्र सिंह ते मेरे सैहयोगी शामी दमीर। एह्दे उप्पर चर्चा करगे कि कुतै खुशी कुतै गम केह् ऐ। थोह्ड़ी जानकारी में तुसें थुआढ़े कन्नै सांझा कीती ऐ ते किश होर जानकारी मेरे सैहयोगी थुआढ़े कन्नै सांझा करङन। सभनें तो पैह्लें गुलिस्तान डोगरी चैनल दिक्खने आह्लें गी जै डुग्गर, जै डोगरी ते जै भारत। अज्ज इलैक्शन त्रै थाह्रां पर, जि'यां दिल्ली म्युनिसिपैलिटी दे चुनाव होए, कल ओह्दा नतीजा होआ ते उत्थै जेह्ड़ी 15 साल बाद बापसी आप पार्टी, जेह्ड़ी उत्थै दी रूलिंग पार्टी ऐ, उ'न्नै ओह्दे पर कब्जा कीता। अज्ज गुजरात बिच फ्ही इक बारी भारती जनता पार्टी, जिसी अस बीजेपी आखने आं, जिसी अस मोदी होर बी आखने आं, जेह्की मेन चीज जेह्ड़ी ऐ, मोदी सरकार जेह्ड़ी इत्थै ऐ ते उत्थै दे लोक बी उ'नेंगी मोदी सरकार करियै गै जानदे न। उ'नें बापसी कीती ऐ, गलांदे न, 27 सालें बाद। लगातार एह् रिकार्ड तोड़ेआ उ'नें कम्युनिस्टें दा, जेह्ड़े वैस्ट बंगाल च उ'नें 30 साल कंटिन्यू राज कीता हा, ते एह् हून 27 ते 6, 33 साल होई जाने। एह् 27 ते 5, सॉरी, 32 साल। इस करियै आखदे आं कि खुशी उत्थै बीजेपी आह्लें गी खुशी थ्होई ते दिल्ली आप पार्टी आह्लें खुशी मनाई ते कन्नै हिमाचल च जि'यां ओह् कैंह्दे रवाज ऐ, ओह् रवाज गी उ'नें बदलेआ, बरकरार रक्खेआ। बरकरार रक्खेआ। जि'यां गलाया हा इ'नें, भारती जनता पार्टी दी कोशट ही कि इस बारी असें रवाज गी बदलना ऐ, पर उत्थै दे लोकें ध्याए दा कि असें रवाज निं बदलन देना, असें बरकरार गै रक्खना। ते दूई बक्खी खुशी जेकर करचै, साढ़े जम्मू शैह्र च बी खुशी बक्ख-बक्ख थाह्र उप्पर बक्ख-बक्ख पार्टियें बक्ख-बक्ख औह्दे दे मताबिक अपनी-अपनियां खुशियें दा जाहिर कीतियां। जि'यां भारती जनता पार्टी गुजरात जित्ती ते उत्थै ओह्दे जेह्ड़े दफ्तर बिच खुशियां मनाई गेइयां। इ'यां गै हिमाचल च कांग्रेस पार्टी जित्त दी होर ऐ ते जि'यां तुसें लग्गा दा कि जित्ता दी ऐ ओह्, ते ओह् ओह्दे आस्तै इत्थै जम्मू च उ'नें खुशी मनाई ते कल आप पार्टी दे कन्नै जेह्ड़े जुड़े दे लोक उ'नें खुशी मनाई। ते एह् दविंदर हुंदा जेह्ड़ा अज्जै दा सब्जैक्ट हा, अज्जै दा विशे हा कि बक्ख-बक्ख थाह्र उप्पर खुशियां ते गमियां। दिक्खो दविंदर जी, कैसा ऐ, कुदरत दी विडंबना ऐ कि कुसै गी नराज निं कीता ऐ। बिल्कुल। खुशियां मनाने दा जेह्ड़ा मौका हा, ओह् जेह्ड़ा पार्टियें गी लगातार दित्ता ऐ, कुदरत ने जेह्ड़ा दित्ता ऐ। जि'यां शम्मी होरें गल्ल कीती गुजरात दी, ते उत्थै बीजेपी अग्गें, ते बीजेपी दी जेह्ड़ी सरकार दोबारा जेह्ड़ी बनने आह्ली ऐ, ते उत्थै गै अगर दूई बक्खी गल्ल करचै अस हिमाचल प्रदेश दी, तां हिमाचल प्रदेश ने कांग्रेस ने बढ़त बनाई दी ऐ। जि'यां पिछले बारी बीजेपी ही, इस बारी कांग्रेस ने बढ़त बनाई दी ऐ। ते रवाज जेह्ड़ा, जि'यां इ'यां आखेआ कि बरकरार ऐ। ते इस्सै चाल्ली जम्मू च अगर गल्ल करचै, तां जम्मू च बीजेपी ने बी जेह्ड़ा जश्न मनाया ते कांग्रेस ने बी जेह्ड़ा जश्न मनाया ऐ। दिक्खो, नच्ची गाइयै ते मठाइयां बी इस दौरान सारियां पार्टियां जेह्ड़ियां मेन मेन जिं'दा आम चर्चें च नांऽ होंदा ऐ अज्ज दी डेट बिच, कांग्रेस, बीजेपी, आप। ते इक गल्ल होर रेही ऐ, अस ओह् बी गल्ल करी लैचै कि दिक्खो, समाजवादियें गी बी थोह्ड़ी खुशी दा मौका दित्ता ऐ। बिल्कुल। उ'नें उत्थै दी जेह्ड़ी उपचुनाव हे, ओह्दे च बी इक दो सीटां जेह्ड़ियां, ओह् चुनाव होएआ ते ओह् पलड़ा भारी ऐ जेह्दा समाजवादी पार्टी दा। ते उस करियै ओह् गलांदे न कि रब्ब ने सारें गी खुश गै रक्खेआ, कांग्रेसियें गी बी खुश कीता, बीजेपी आह्लें गी बी खुश कीता ते आप आह्लें गी बी खुश कीता ते उ'नें समाजवादियें गी बी खुश कीता। पर दविंदर जी, साढ़ा जेह्ड़ा मेन मकसद ऐ अज्जा दा विशे ऐ कि खुशी गम, एह् इक, चलो, इक टाइटल देना पौंदा, इस करी दित्ता। पर जेह्ड़ा गलांदे न कि इ'नें राजनेता लोकें ताईं बी इक शिक्षा ऐ, इक वार्निंग ऐ, ते लोकें ताईं बी। दिक्खो, कम्म करगेओ ते लोक तुसेंगी सिरै उप्पर बठाङन, जेह्दी एग्जैम्पल गुजरात दे लोकें दित्ती। ठीक ऐ, जे कम्म करगेओ ते लोक तुसेंगी जिताङन, जेह्दी एग्जैम्पल दिल्ली च दित्ती ऐ कि तुसें कम्म अगर म्युनिसिपैलिटी दे किश कमियां रक्खियां ते लोकें तुसेंगी बदली दित्ता। जे कम्म शैल करगेओ ते हिमाचल बिच तुसेंगी बदलने दी इन्नी लोड़ नेईं ऐ। हां, फिर किश जगह उप्पर वादे जेह्ड़े न, नामुमकिन वादे, कि अस तुसेंगी आसमान दे तारे लेआइयै देगे, अस तुसेंगी चन्न ते सितारे लाइयै देगे, अस तुसेंगी चन्न मामा बी देगे ते सूरज चाचा बी देगे। एह् किश लोक पढ़े लिखे जेह्ड़े समझी जंदे न, किश साढ़े आंगर जेह्ड़े नेईं समझी सकदे ते ओह् एह्कड़े चक्करें च पेई जंदे। पर असें ज्यादा जेह्ड़ा फोकस रक्खना चाहिदा, आम पब्लिक अजकल पढ़ी लिखी दी ऐ, इ'नेंगी कोई बेवकूफ निं बनाई सकदा, कोई इ'नेंगी गलत लालच निं देई सकदा। पर इ'नें अपना भविक्ख आपूं दिक्खना चाहिदा कि जेह्ड़ी पार्टी बी, कोई बी पार्टी ऐ, जेकर तुसें अच्छा करा दी ऐ, कोई बी लीडर ऐ, मजहब थमां उप्पर ते जाति थमां उप्पर उट्ठियै तुसें वोट करना चाहिदा ते अपने देश दा भविक्ख दिक्खना चाहिदा ते अपने देश दे लीडर गी चुनना चाहिदा। एह् दो चीजां म्हेशा भुल्लियै, इक ते लालच बिच निं आना कि जेह्ड़े तुसें लालच किस चीज दा, ठीक ऐ, साढ़ी जिंदगी दा कुछ जेह्ड़े होंदे न, जेह्ड़े असें पता एह् पूरे होई सकदे न। में हून दविंदर जी तुसें आखां कि में तुसें सितारे लेआइयै देगा, दिक्खो बत्ती फ्री, पानी फ्री, एह् ते होना बी निं चाहिदा ते ना होई सकदा, की के बत्ती, कुदरत दी बत्ती ते है निं ऐ, बनानी पौंदी ऐ। ते जेह्ड़ी कुदरत दियां चीजां न ते ओह्दी बी उप्पर बी अजकल टैक्स लग्गना होई गेदा। कि जि'यां साढ़े कि खाने आह्ले होंदे हे 100, ते सब्जी पैदा होंदी ही ज्यादा, खाने आह्ले होई गेआ लक्ख, खेतर उन्ने गै रेह्, उन्ने गै रेह्, खेतर खत्म गै होने, घटी गे। घटी गे। ते हून ओह् केह् करदे कि हून ओह् बक्ख-बक्ख ओह्दे उप्पर टैक्स लाइयै चीजां बाह्रों मंगानियां, अंदरों मंगानियां, कुत्थों कुत्थों मंगवाइयै पूरी करनी पौंदी अपनी जनता ताईं। ते इस करियै जनता गी चाहिदा कि थोह्ड़ी अपनी, जिन्नी बी होए ना, अपनी बुद्धि कन्नै इस्तेमाल करो, पढ़े लिखी होइयै, ते देश दा अच्छा नेता चुनना, देश दा के अपनी स्टेट दा, अपनी यूटी दा, अपने राज्य दा, उस लीडर गी चुनना जात पात ते मजहब थमां उप्पर उट्ठियै। बिल्कुल, जात पात ते मजहब थमां उप्पर उट्ठियै जेह्ड़ा नेता गी चुनना चाहिदा। हून लोक, जि'यां शम्मी होरें गल्ल कीती कि लोक जेह्ड़े अज्ज दे जमाने च जेह्ड़े पढ़े लिखे बी हैन ते चलाकड़े बी हैन। चलाकड़े इस गल्लै बी हैन कि ओह् दिक्खी लैंदे, भाई, इ'न्नै कम्म कीता जां नेईं कीता। बिल्कुल। ते दूए पढ़े लिखे जेह्ड़े लोक समझदार कि भाई, ओह् दिखदे कि एह् बंदा किन्ना दूरदर्शी ऐ, किन्ना साढ़ा कम्म जेह्ड़ा अग्गें तक्कर जेह्ड़ा कराई सकदे ऐ, ते उसगी ध्यान च रक्खियै गै जेह्ड़ा अपना जेह्ड़ा थुआढ़ा इक वोट बी होंदा जेह्ड़ा, ओह् जेह्ड़ा बड़ा कीमती होंदा ऐ। तो जेह्ड़ा इक वोट ऐ थुआढ़ा, ओह् कुसै बंदे गी र्हाई बी सकदा ते दूए गी जताई बी सकदा ऐ। ते इक वोट दी कीमत जेह्ड़ी बड़ी, जेह्ड़ी बड़ी ज्यादा इस करियै असें अपने वोट दी कीमत लोचनी चाहिदी ऐ, कि जानकारी होनी चाहिदी कि साढ़ी वोट दी कीमत किन्नी ऐ। दविंदर जी, जेकर गल्ल करचै, दिक्खो, केई बारी केह् होंदा कि अस लालच बिच जां मजहब दे करियै जां जात पात दे चक्करें च केह् करने आं, अपना गै नुकसान कराई दिन्ने आं। की जे जेह्ड़े लीडर लोक होंदे न, एह् जेह्ड़े मजहब दे ते जाति दे चक्करें च पुआइयै वोट लैंदे, एह् तुसें गी इस्तेमाल करदे न ते तुं'दा भविक्ख अंधेरे च रखदे न ते थुआढ़े आस्तै कोई बधिया कम्म निं करदा। जेह्ड़ा लीडर सबका साथ सबका विकास, जि'यां साढ़े प्रधानमंत्री होर बी आखदे न, पर उं'दे च कमियां दिक्खो सारें च होंदियां न। और जेकर कमियां निं होङन ते फ्ही ते भई एह् वन साइड जित्ते जाङन। हां, गुजरात च इ'नें कम्म कीता, ओह्दा नतीजा उ'नेंगी थ्होआ। दिल्ली च इ'नें नेईं कीता, ओह्दा नतीजा थ्होआ। यूपी च नेईं कीता ते ओह्दा नतीजा थ्होआ। जनता बड़ी ओह् ऐ, गलांदे ना, ओह् चतुर। जे तुसें केहा कि चलाकड़े, क्या बात ऐ। ते अज्जै दा विशे जेह्ड़ा खट्टियां मिट्ठियां कार्यक्रम गल्लां जेह्ड़ा असें कीता ऐ, ओह्दे च अज्जै दा विशे कुतै खुशी कुतै गम, ते जम्मू च बी कुतै खुशी ऐ ते कुतै गम ऐ। जश्न वाकई जेह्ड़ा बना करदा ऐ। ते हून मिगी ते मेरे सैहयोगी शम्मी दमीर होरें गी देओ इजाजत। नमस्कार। जै डुग्गर, जै डोगरी, जै भारत।